तो आप सबके बेसब्री के जौन इंतजार रहल उ इंतजार भइल खत्म। काहे कि पावर स्टार पवन सिंह के भक्ति सॉन्ग रिकॉर्डिंग हो चुकल बा, शूटिंग हो चुकल बा, पोस्टर भी लॉन्च हो गल बा जौना गाना के नाम हो पूछे पवनवा ये माई। तो आप सब इ गीत के ढेर सारा प्यार दुलार दे हम लोगिन, ढेर सारा आशीर्वाद दे हम लोगिन और बचा के शेयर करे हम लोगिन और गाना आवते ट्रेनिंग पे आ जाए। आप सबके बता दें कि इ गाना उहे पुराना धुन में बा जवन की रहे पवन सिंह के हारमोनिया के साथ बा। तो बुझ जाई कि इ गाना कैसन बा। और आप सबके बता दी कि बहुत ही बेहतरीन गीत बा जवन की पवन सिंह के आपन चैनल माँ अम्मा फिल्म से आ रहल बा और जौना में आपके पूरा पवन सिंह के टीम लोग की शूटिंग में। तो आप सब इ गाना के बहुत सारा प्यार दुलार दे हम, बहुत सारा शेयर करम और गाना आवते ट्रेंडिंग पर करेम ताकि बहुत ही सुंदर गीत बा। तो सबसे पहले पावर स्टार के अपडेट जाने खातिर हमारे चैनल पावर स्टार अपडेट के सब्सक्राइब करी, शेयर करी, बेल आइकन के दबाई।